अभी लेना है, ठीक है। तो संगवारी हो, यहाँ पर देख सकत हा पुराना बस स्टैंड मधुगिरी के सामने में आप ला दिखाई देत हे, पुराना बस स्टैंड है। पुराना कथों जी, प्राइवेट बस स्टैंड। आगे आप मन ला पहली बताए हों, हाँ, सरकारी बस स्टैंड रहिस हे। तो बस ये मन के भाई मन के काम हो गए, ये पकड़े हे, देखत हे ये दे। हमेच मन के काम नहीं होइस ना। हाँ, तो चलो, तो संगवारी हो, थोड़ा हाय लागिस संगवारी, मोरो पैसा निकल गे बहुत मेहनत के बाद। और जे गली में आए रहेन, फिर से वो गली में आए। यहाँ पर एक कपड़ा के दुकान है, देख सकत है यहाँ पर। तो देखथन, लेबो कहत हन, अब बताथों आप मन ला। तो संगवारी हो, अभी दुकान में पहले रहेन, लेकिन मिलिस नहीं हमन ला, ठीक है। जो सामान हमन लेना रहिस, जींस लेना रहिस, जींस पसंद नहीं आइस मोला, तो ओकर बाहर आ गए हन, फिर से देखो दूसरा दुकान कोई चीज, आगे चलथन। तो संगवारी, फाइनली हमन अभी दूसरा दुकान पहुंच चुके हैं। पहला दुकान आप मन ला बता रहे हों, नहीं मिली, तो यहाँ पर देख सकत हो, एक ठो जींस पैंट ये देख सकत हो, ले ले, बहुत अच्छा से प्यारा। कमेंट करके बता कैसे लगे तेरे। कौन करे? वीडियो बनावे, कौन करे? ए, वीडियो बन रहे हैं ना अंकल? YouTube, YouTube. YouTuber क्यों कर रहे हो? ये ब्लॉगर यूट्यूब में डालते हैं। तो संगवारी, फाइनली हमन लेके बाहर निकल चुके हैं कपड़ा दुकान से, देख सकत है ये दे, ठीक है। तुहू मन आत हो दे, देख लो धरे। तो कुछ कुछ खाए भी लागी जी, भूख लागत है, काफी समय हो गया, 1, 1:30, 2 बज गए शायद ना। धरे रहा, बैग में डाल। का खाबे? ए, काय खाबे? Ice cream. Ice cream कहाँ खा संगवारी हो? आइसक्रीम खाएगी। तो संगवारी, हम पैदल चलत चलत यहाँ पर एक आइसक्रीम के देख सकत ठेला में पहुँच चुके हैं। तो यहाँ पर हम लेथन आइसक्रीम, रोटी कहाँ कहाँ, ठीक है। तो भैया जी निकालत हे, देख सकत है यहाँ पर आइसक्रीम बनात हे ओदे। यहाँ पर रोशनी पकड़ लिस हे आइसक्रीम, है ना? कर्नाटक में आइसक्रीम खात हस, छत्तीसगढ़ में तोला नहीं मिलत रहिस खाए बर, तो कर्नाटक आए खाए बर। छत्तीसगढ़ में थोड़ी ना काम कर रहे हैं, कर्नाटक में काम कर रहे हैं, कर्नाटक में तो खाएंगे। खा ले, खा ले। आ तैच खाबे, मोला नहीं दे। दे दे, चल दे, मोला दे, चल। ठंडा है बस, मस्त है। मजा आ गया संगवारी हो। एक गिलास और लेथों जी मैं, हाँ, एला रोशनी खान देथों। तो यहाँ पर मेरे लिए भी आ गए थे, है ना? चलो खाता हूँ जी, चम्मच से खाए लागी। संगवारी हो, एकर सिरा गे, मोला लूटा ते, लूट लूट के खा दे। खा डरेन संगवारी हो, दादा, देखा तो, काकर हे ला? कलिंदर। कलिंदर। जतका भी खाए पिए के मन हे संगवारी हो, हाँ, थोड़ा हाय लगिस जी। 1 बजे खाना नहीं खाए हैं। का लगा? यहाँ पर देख सकत है पूरा संतरा, सेव, मुसब्बी, घेरा जा भाई जी। संगवारी हो, फाइनली हमन पहुँच गए कोड़ानाला ले, फिर से आगे जहाँ पर बस चघे रहे। और वहाँ पर जल्दी जल्दी में ज़्यादा कुछ आप मन ला नहीं बताए, हड़बड़ी में उदे आन बस ऐसे तुरंत चढ़ गए। आए देख सकत है मन टहलत हे, बुलत हे, एकर हालत खराब हो गइस, है ना? तो चलो अब यहाँ कुछ कुछ सामान लेना है, एक बार टेम्पो ला फोन लगाबो, ठीक है। यहाँ पर देख सकत है टमाटर व हरा सब्जी ले भिड़ गइस यहाँ पर आते ही रोशनी है दे। तो संगवारी टमाटर वो भी ले धरन, यहाँ पर मुर्रा सुर्रा भी ले धरन, कतका का सामान धर धरन हो। अब दूसरा जगह फिर से जा। संगवारी हो, किंदरत किंदरत अभी फिर से हम पहुँच गए फैंसी स्टोर, देख सकत हलपट्टा हो गई थी, 12 बजे खाए भी नहीं, नहीं बोले के। किंदरत किंदरत हम बेस किंदरत हम 2-3 बज गए शायद लगा, जात तक नहीं बोला शाम हो जाए। अगर का का ली, पाव, क्रीम श्रीम का का है, सब ला लेत हे। तो संगवारी हो, हमन फैंसी स्टोर से पहुंच गए हैं एक ठो यहाँ पर का का बनाथे, बिरयानी सेंटर, बिरयानी सेंटर है यहाँ, कुछ भी बनाथे खाने पीने के, भाई मन खाथे, देख सकत हे। पहले का आगे से मन ऑर्डर कर ले रहिसे, तब मैं भी केक राइस कहाथे मन खाथे, तो एला मैं भी ऑर्डर करे हैं अभी, तो बनाथे भैया जो दे, तहन लही तहन खाबो। अरे बहुत टाइम के बाद फाइनली देख सकत हा बन चुके हैं, तो चलो खाथन एला। तो संगवारी फाइनली अभी करीबन काफ़ी समय हो गए, 5 बज चुके, सुबह से आ रहे हैं इधर उधर घूमे, जो कुछ सामान, कुछ कुछ सामान भी ले हैं, अब बताए नहीं हो, जल्दी हड़बड़ी हड़बड़ी। हाँ, टेम्पो भाई अभी आ चुके हैं, यहाँ पर जैसे सामान रखा है। देख सकत हे, ठीक है। तो चलो टेम्पो चालू करही तो हम चलबो। त संगवारी, फाइनली हमन पहुंच गए पोल्ट्री फार्म, जहां पर रथन, वहां पर काम करथन, जगह पहुंच चुके हैं। जैसे गेट के पास ऐसे टेम्पो फटाफट तहन निकाले हन, पैसा भी देहन और अंदर से फटाक से घुस गए हन। और मोबाइल धरे के समय नहीं मिलिस ओ जगह गेट में, हड़बड़ी में काय करबे। रोशनी आके जब पटिया गे दे, ये देख सकत, सुत गिस चुपचाप, गोड़ हाथ पिरात हे। अब काका सामान ले हन बता रही था, तो सुत के नहीं बतात हे, बता रही हैं? इच मन हरे का, एक आध ठन बताथे तो। आप मन ला बताए जींस दे, मोर बर जींस ले हूँ कम से कम 500 रुपये के, ठीक है। और जहाँ पर ये कपड़ा लेत रहे हो ना, जींस में कपड़ा दुकान मधुगिरी में, वहाँ पर वीडियो बनात रहे थे जी, अंकल कहत हे, वो दुकान मालिक है, "ये क्या बना रहा है?" कहत हे। उसके बाद तहन ओकरे वीडियो कट कर दे रहे कि ज़्यादा नहीं बनाएंगे, तहन बाद में बनाए, तहन वीडियो बना रहा हूँ क्योंकि बोलेगा, तो बाद में तहन चैनल के नाम ला पूछी, तहन कुछ नहीं की। वहीं पर हरा साग सब्जी कोड़ानाला जैसे पहुँचे हैं, तहन ये दे टमाटर, धनिया, मिर्चा, मिर्चा पानी नहीं है शायद का। और रोशनी के दे टिकली फुंदरी, ये दे पॉन्ड्स पाउडर, ये दे का का ओकर शैम्पू फैम्पू, एक जी भाई भाई दे सिरप लाए हो कहे रहिस हे, ठीक है। और सर्फा साबुन यहाँ पर देख सकत हो, सर्फा साबुन। और रोशनी बर केरा, लेकिन केरा पसंद नहीं आते, चिल्लात मोला। और वही दे मिक्सचर है, मिक्सचर वही दे, वही दे, वही दे। और वही दे मुर्रा है, वही दे मुर्रा, मुर्रा। बहुत सारा सामान लाए संगवारी हो, ठीक है। तो ठीक है संगवारी हो, रूम अंदर तो पहुँच गए हैं। और संझा 5:30 तो हो गए, छुट्टी होते, छुट्टी हो या मन की 7 बजे खाना खाए जाबो, तब थोड़ा सा सुरता लेथन ओतका टाइम। आज छुट्टी मिले है मोला सुरताए, लेकिन सुरताए के समय नहीं मिले। किंदरई धौड़ई अपन देखे तो है, आज देख के आए छो। ठीक है, आज की वीडियो अतकी थी, और नहीं खींचो मैं यहाँ। और यहाँ अथा में कंपनी में तहन और वीडियो बनाए के मन नहीं रहे। काबर कहिला, ये रूम अंदर के बना, बस बाहर के बनाते नहीं बने। और मोर इंस्टाग्राम में अपन देखता ना, वो थोकन आउट एरिया के, तो आउट एरिया के जाके थोड़ा बनाओ, भी परमिशन मिलते तब, या नहीं मिलने वाला। ठीक है, तो चलो ठीक है, आज घूमे फिरे बहुत दिन के बाद बहुत अच्छा लगिस, फ्रेश लगिस, बाहर गेन था। ठीक है, बगल में इंस्टाग्राम की आईडी है, और नया नया व्यूअर हो तो मोर चैनल ला सब्सक्राइब जरूर कर लो। जितना भी मोर पुराना व्यूअर है, मोर सब्सक्राइबर है, तो थोड़ा सपोर्ट दिखाओ भाई, ज़्यादा से ज़्यादा मोर वीडियो देखो, वॉच करो, शेयर करो, लाइक करो, सब्सक्राइब करो, ताकि अच्छा खासा मोरो फॉलोअर होही, तो अच्छा खासा अर्निंग होही, तो मैं घर में बैठो कुछ घूमहूँ सब, और पैसा रहिता तो घूमहूँ जी, पैसा नहीं ओकरे तो यहाँ आए हूँ, सब काम ल करना पड़त है मोला। ठीक है, चलो ठीक है, मिलबो नवा ब्लॉग कुछ नए के साथ, तब तक के लिए बाय बाय।